जोहार संगवारी हो, संगवारी मन ला राम राम और जय जोहार। और आप मन के स्वागत हे हमर छत्तीसगढ़ी प्रीति व्लॉग्स में। और आप मन के चैनल हरे, आप मन तो जानते हव, अब 2-2.5 महीना हो गया आप मन से जुड़े हुए, तो संगवारी मन से। तो संगवारी हो, आप मन कमेंट करथव कि दीदी आप कहाँ रहिथव और गाँव में रहिथव, कहाँ रहिथव, तो उरकुरा में रहिथव का, ऐसे करके। तो चलो, आप मन ला आज कमेंट के आप मन ला जवाब मिल जाही संगवारी हो। तो बने रहो मोर ब्लॉग में। और चलो, अभी और दिखात हवं आगे मैं कि अभी का का करत हवं, ओकर बाद आप मन के जवाब ला माँ ह बताही और मैं ह बताहूँ संगवारी हो। तो चलो, चलथन संगवारी हो ना माँ के पास। देखो, ये माँ खाना बनावत हवय, सोयाबीन के बड़ी बनावत हवय। तो ते कैसा रांधत हस ओ? हैं? का करूँ, डाल दूँ तो। और एकदम चूल्हा जला के अपने एकदम रांधत हवय ना। और हमन एती बर वीडियो बनात हवा, अभी चल रूम से निकलत हवा। माँ एती बर आगी जला के खाना बनाना चालू कर डले हे। एती बर दीदी बर्तन जमावत हवय और मैं आ गया हूँ कच्ची घर साइड। देखो एदे। तो संगवारी मन ला सोयाबीन के बड़ी साग खाए बर बुलाबे माँ। हैं? हाँ। अउ एकदम मस्त बनाथे ना माँ खाना। देखो ये दे ओकर धनिया मिर्ची डाल के सोयाबीन के बड़ी। काकर बर बनात हस माँ? पापा बर। और पापा बर बनात हव कहाथे। तो चलो और चलथन, एती बर बैठे हे उहू मन ह। ए हमर शादी के हरे, ए भैया मन के शादी और ये हमर मन के शादी। मोर नाम के जो चैनल हे ना, वहीच नाम हरे मोर। देखो, ये मोर शादी के हरे, अभी तक नहीं मिटे हे संगवारी हो। और हमर घर के जस्ट बाहर में देखो, सूर्य प्रकाश इतना सुंदर हे। देखो घर के बाहर के नज़ारा, कोई नहीं रहा, एकदम मस्त शांत वातावरण रहिथे हमर घर के सामने। और देखो वहाँ पास एक हाय करत रहिस हे, हाय गाइस करके बोलत रहिस हे। आवत हवे, फिर आप मन से मिलावत हव संगवारी। देखो अब एकर नंबर लग गे खाना बनाए के, माँ बना डरिस त कढ़ी सब्जी बनावत हे। कौन सा कढ़ी है वो? भारा वाला। ओए। आहू संगवारी हो, संगवारी हो, हमर घर सोयाबीन के बड़ी और झारा वाला कढ़ी रांधत हवय। झारा वाला कढ़ी ला दीदी बनावत हे और सोयाबीन के बड़ी ल माँ बनाइस हवय, तो आप मन जरूर खाए बर आवा हमर यहाँ दोनों झन के हाथ के। और मैं बनाए रहे हव सुबह, का चीज़ बनाए रहे हव, लौकी बनाए रहे हव, तो उहू ल खाए बर आवा आप मन ह। तो चलो और आगे आप मन ला मिलथव संगवारी। माँ ला हवय कहात हवय छत में, तो चलो मैं छत में जावत हवं और जाम ह देखो ऊपर से दिखात हव। तो चलो चढ़थन छत में। कोन कोन हवय ते। अउ जाम खाए बर आवा संगवारी हो आप मन हमर घर। काय करत हस ओ? संगवारी मन पूछथे मैं कहाँ रहिथंव कि बता दे संगवारी मन ला। माँ और मैं हमन दोनों झने एक साथ खड़ा हो गए हैं। और पीछे हरे संगवारी हो खेत नोहे ह, नर्सरी हरे ह, डिपो। देखो मैं नर्सरी कहात हव, माँ डिपो कहात हे। हमन कहाँ रहिथन माँ? संगवारी मन अब्बड़ पूछथे, "कहाँ रहिथस दीदी तेहा? अउ तोर मइके उरकुरा हरे का? धुन रायपुर म रहिथे तेहा, तो रायपुर हरे का तोर मइके?" अइसे कहिके। तो कौन सा गाँव हरे माँ हमर? ससुराल तोरला। अउ मइके ह? उरकुरा। तो सुने संगवारी हो, आप मन ह, उरकुरा ह मोर मइके, तो मैं मइके अपन जात रहिथंव। अब मैं रहिथंव कहाँ माँ? तोरला। तोरला म रहिथंव। तो देखो संगवारी हो, आप मन ह, मतलब पूरा क्वेश्चन के जवाब आप मन ला मिल गे, माँ बताइस हवय। तो चलो ठीक है संगवारी हो, आप मन देखो हमर और आगे के ब्लॉगिंग। तो चलो ठीक है ना, बने रहा। और देखो हमर गांव के स्कूल, सरकारी स्कूल हरे संगवारी हो, एहा यहाँ 10वीं तक हवय। और जो धनेन साहू रहिथे ना, वही वाला तोरला हरे हमर गांव ह। 12वीं तक है करके बोला, सॉरी, मैं ह काबर जानव नहीं उतना और मोला पता नहीं है। और चलो आप मन ला हमर घर के छत के नज़ारा दिखात हवो और आसपास में, और ठीक है ना। देखो संगवारी हो, यहाँ दे हमर घर जाम फरे रहिस तेला एद में तोड़े हाँ, और गिरिस हवय त एकदम कैसे हो गए, काला काला जमीन में गिर गे। तो अभी ये कढ़ी अब एकदम डबकत हवय, तो एती बर डालहूँ कहिके मोला बुलाइस हवय, मैं छत में रेहेंव त। देखो ये दे फेटावत हे, थोड़ा सा दर्रा हो गई का, है ना? एती बर कढ़ी एकदम डबकत हे। ये तो मस्त हो गए वो, एकदम मस्त उफले मिर्ची है यहाँ दे। अब आप मन गैस में बनाथव धुन चूल्हा में, बताहू संगवारी हो कमेंट में। हमन दोनों में बनाथन भाई। काली जर गैस में बना देन अउ आज चूल्हा में बना देन, जैसे मन लाग गे जेन ला। रंधैया के ऊपर में रहिथे भाई, जैसे भी रांधना चाहे वो रांध सकथे। दे डालत हवय दीदी ह, उफलत हवय मस्त। तो चलो दिखात हव संगवारी हो, एद में अभी जाम ला सुधार डरे हवं, एक बार खा भी डले हवं। तो चलो आप मन ला नमक में खाहूँ ओला दिखात हव ना। ए सीती, नीचे में उतर के खेलो बेटी। हाँ? देखो मस्त दिखत हे, एकदम पीला पीला। के वीडियो ला आप मन के लिए ऐड कर देथव संगवारी हो, जहाँ शादी में गे रहे हो और वासु वैशाली दीदी भैया मन से और मिले रहे हो, तो वो भी तो वीडियो आप मन ब्लॉग आप जरूर देखा। और बहुत मया दुलार देवा मोला, आप मन के मया दुलार के मोला बहुत ज़रूरी है और आवश्यकता हवय मोला। तो कल के वीडियो आप मन ला चलो दिखात हव संगवारी हो, यही मैं ऐड कर देथव मैं हा। हमन आ हवन संगवारी हो मोर नानी के घर शादी में, मतलब मोर नानी सास के यहाँ। तो चलो संगवारी हो, हमन अभी पहुँच गए ग्राम खोरपा में हवे यहाँ, जहाँ वासु वैशाली दीदी मन रहिथे ना, वही गांव में हवे। तो चलो आप मन ला शादी घर के अंदर जावत हव संगवारी हो, तो चलो दिखात हव संगवारी हो। तो यहाँ पर सब स्वागत के लिए। और यहाँ पर सब है पार्टी के लिए। तो चलो घर के अंदर चलथन संगवारी हो हमन ह। यहाँ पर से घर हा। तो चलो घर के अंदर चलथन संगवारी हो हमन हा। संगवारी हो, मैं अपन नानी मन से गोठ बात करवावत हवं आप मन ला। अउ ये हरे मोर नानी सास, और ये छोटे नानी हरे, और ये माँ हरे, और ये हरे मामी। तो संगवारी मन ला कुछ कहि देवन वो। जय जोहार संगवारी हो। अउ मोर हर वीडियो ले छोटे वाली नानी देखथे संगवारी हो। सब वीडियो देखथे हो, जैसे अगर फोन वगैरह अगर करथो ना, तो बताथे कि प्रीति मैं तोर वीडियो देखे हव, इहाँ गे रहेस का, ऐसे कि नहीं पूछथे मोला। पूछत नहीं नानी? हाँ, पूछता। सब वीडियो देखथे मोरो। वीडियो ला। हाँ। जैसे अगर व्हाट्सएप में अगर लिंक डलाइस, मतलब नानी फर्स्ट देखना अच्छे होला। हाँ। ऐसे हवे। हर वीडियो दो बार, तीन बार देखत हवे। ओ दे। सच में। नानी सो गे हवय यहाँ पे। सोवत हवय अभी। तो चलो संगवारी हो, और आप मन ला आगे की वीडियो दिखलाहूँ। तो यहाँ पास हवय मड़वा, और एकदम मस्त डेकोरेशन करे गे हवय यहाँ, और हल्दी के लिए यहाँ पास हल्दी करके लिख दे हवय। और लड़की शादी है, मैं अपन जो सास है ना, ओकर मामा के घर आ हवं शादी में। पूरा यहाँ पास दहेज के सामान ये दे रखाय हे। चलो संगवारी हो, आप मन ला जो दुल्हन हे ओकर से आप मन ला मिलावत हंव मैं हा। संगवारी हो, दुल्हन देखो, मतलब मोर जो सासू माँ हवे ओकर मामा के बेटी हे हा, बताइस हे मोला। अगर आज के वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर लूहू। और अइसने मया दुलार बनाए रखो संगवारी हो। और जो वासु वैशाली भैया और दीदी से जो मैं मिले हवंव, वो वीडियो ला आप मन बहुत मया दुलार देवा। और खोरपा गांव में रहिथे, तो मैं उतना दूर गे रहे हवंव ओकर मन से मिले के लिए। और जो मोर माँ के, ओकर मामा के बेटी के शादी होवत रहिस हे, तो वही बहाना हमन भैया और दीदी से दोनों से हमन मिले के लिए चल देन संगवारी हो। और यहाँ तक अगर आप मन अगर पहुँच गए हव वीडियो देखत देखत, तो लाइक कमेंट जरूर कर दू और अपन व्हाट्सएप के स्टेटस में शेयर कर लूहू। और जय जोहार संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद।